अस्सलाम वालेकुम। मैं मर्सिदी मिठू अरबा बाला बोलूं। आज़ाद कलाम। वायदा निभाइण में सुकून मिले थो, मोहब्बत वधे थी, करार चैन मिले थो। राति ॾींहुं ख़ुशगवार मूड मौसम बहार जी, प्यार मोहब्बत में घणो मान मिले थो। हिकु ॿियनि ते एतमाद थिए थो, दीन दुनिया जे कमनि में घणो लाभ मिले थो। ख़ुशीअ जहिड़ी ख़ुराक कान्हे, ॻणतीअ जहिड़ो मर्ज़ कोन्हे, प्यार मोहब्बत में ख़ुशी मिले थी, ख़ुशहाल शान मिले थो। हर तरफ़ ख़ुशियूं ख़ुशियूं सुरूर, वणंदड़ ख़ुशबू मिठू महिरबान मिले थो। केतिरी हसरत आहे तोसां दिलि लॻाइण जी दिलरुबा, दिलि न तोड़ वाइदा निभाए तूं दिलरुबा। तोते भरवसो करे दोखो खाधुमि, ज़ख़्मनि खे कीअं भरियां थो, वाइदा निभाए तूं दिलरुबा। ख़्वाब न तोड़ दिलि खे घणो ॾाढो सम्झाइमि, हिकु दिलि त घुरियमि तूं वाइदा निभाए दिलरुबा। ज़िंदगीअ जो सफ़र तूं सम्झी कोन थो, दुनिया में अकेलाई ऐं मैणा, उन खां अॻु में तूं वाइदा निभाए दिलरुबा। तसवर में आण में ए हसीन लम्हा, तसवर में आण ए हसीन लम्हा, गॾु गॾु मिठू तूं बि तूं वाइदा निभाए दिलरुबा। मूंखां परे थी सजण दुआ कजईं, रंगीननि में रंगिजी न वञ, वाइदा वफ़ा कजईं। बेरुखी न कजईं, असीं तुंहिंजा दोस्त आहियूं, असांखे मोहब्बत सां ॾिसजईं, कुर्ब कजईं, वाइदा वफ़ा कजईं। भले नज़ारा कजईं, कंहिंजा कोन आहिनि, भले सितारा ॾिसजईं, वाइदा वफ़ा कजईं। हसीन तुंहिंजूं अदाऊं, ओतिरियूं वफ़ाऊं कजईं, पंहिंजा ख़्वाब साबिया कजईं, वाइदा वफ़ा कजईं। दिलि जे ॻाल्हियुनि जो कुझु त ख़्यालु कजईं, विसारे न छॾिजईं, मिठूअ सां वाइदा वफ़ा कजईं। वाइदो कयो अथई त निभाए, ॿटाकुनि जी बि का मुक़ररु हद थींदी आहे। वाइदो कयो अथई त निभाए, ॿटाकुनि जी बि का मुक़ररु हद थींदी आहे। कोट वाइदो पार, ठलनि सखणनि आसरनि जी बि का मुक़ररु हद थींदी आहे। आसमान तां तारा त कोन ॾई, पर ज़मीन जे दिलि वारनि खे न सताए, तंग करण जी बि का हद थींदी आहे। बुखे खे ॾींहुं कोन को, साए खे सहे कोन को, रुगो जटाई पियो, मेंढनि ॾियण जी बि का हद मुक़ररु थींदी आहे। अहिड़ो कमु कर कारनामूं जो आऊं तोखे चाहियां, पंहिंजे वाइदनि जो भरम रख, करम जी बि का हद थींदी आहे। जेतिरो अथई प्यार ओतिरी थींदी कावड़, मोहब्बत पाए मन में मिठू, फने खानीअ जी बि का हद मुक़ररु थींदी आहे, का हद मुक़ररु हद थींदी आहे। असीं सादा माण्हू तुंहिंजे हर वाइदे ते एतबार कयो, अञा बि करियूं। असीं तुंहिंजे सहारे हुआसीं, कम बि कोन थिया, हाणे छा करियूं। टुटीअ खे ॻंढे कोन को, जहिड़ो अकेलाई थी वई, ॻंढ ॾिबी त ॻंढ जो निशान थींदो, छा करियूं। अहिड़ो को अनोखो माहौल कई, नसीब में लिखियल हो वाइदो कोन निभाई, छा करियूं। मुक़ररु हद खां वधीक एतबार कयोसीं, मुक़ररु हद खां वधीक एतबार कयोसीं, सिखियासीं, सम्झी वियासीं, था कुझु करियूं। अल्लाह रहमान करीम हकीम रहीम आहे, सभु आस उमेदूं उन्हीअ में आहिनि। अव्वल आख़िर ज़ाहिर बातिन मिठूअ जूं आस उमेदूं पुॼाईंदो, ईंदा करियूं। हाणे असीं पंहिंजी बि हिमथ था करियूं, ईंदा करियूं।